नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि मिना बज्राचार्य। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। सरकारं यायेगु ज्याया बारे सुझाव बीत वाम एकता संयोजन समितिपाखें निस्वंगु कार्यदलं घोषणापत्रय् दुथ्याःगु विषयया प्राथमिकता सहितया प्रतिवेदन लःल्हात। वाम गठबन्धनया नेतातय्सं छुं दिं दुने हे एमाले माओवादी केन्द्र दथुइ एकता जुइगु व सरकारं नं पूर्णता बीगु दाबी। संविधान संशोधन मजूतले सरकारय् ब्वति मकायेगु राष्ट्रिय जनता पार्टीया स्पष्ट। देय्या दुर्गम व तातापाक शिक्षाया अभावय् जुइगु समस्यायात स्वयाः पलिस्था याःगु स्नो मञ्जुश्री विद्यालयया प्यक्वःगु बुदी हन। इलोहं प्रकाशनया पिथनाः नली साहित्यिक लय्पौया नातिवज्र विशेष ल्याः पितब्वज्या। व इरानया राजधानी तेहरानपाखें 60 म्ह यात्रु कुबिया यंकूगु विमान दुर्घटना। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। सरकारं याइगु ज्याया बारे सुझाव बीत वाम एकता संयोजन समितिपाखें गठित कार्यदलं घोषणापत्रय् समावेश जूगु विषयया प्राथमिकता सहितया प्रतिवेदन प्रधानमन्त्री एवं एमाले अध्यक्ष केपी ओली व माओवादी केन्द्रया अध्यक्ष पुष्पकमल दाहालयात लःल्हाःगु दु। सिंहदरबार स्थित एमाले संसदीय दलया कार्यालयलय् आइतबाः कार्यदल संयोजक वामदेव गौतमं अध्यक्षयात प्रतिवेदन लःल्हाःगु खः। प्रतिवेदनय् सरकारं यायेमाःगु अल्पकालीन तथा दीर्घकालीन कार्यया सूची दु। अथे हे थ्व स्वयां न्ह्यःया एमाले सरकारं घोषणा याःगु तर कार्यान्वयन याये मफुगु विषययात नं प्रतिवेदनय् प्राथमिकता बियाः उल्लेख याःगु दु। प्रतिवेदनयात कयाः थुइकाः ओलीं वाम गठबन्धनया साझा घोषणापत्रय् उल्लेख जूगु कथंया सुशासन व समृद्धिया आजुइ थ्यंकेत प्रतिवेदनयात अध्ययन यानाः कार्यान्वयन यायेगु धयादिल। सरकारया नेतृत्व यानाच्वंबलय् न्यायपूर्ण समृद्धि समाज निर्माणया लागि थःगु दक्व ध्यान केन्द्रित जुइगु वय्कलं धयादीगु खः। अथे कार्यदल संयोजक वामदेव गौतमं सुशासन व विकासया लागि सरकारं यायेमाःगु ज्यायात उल्लेख यानाः प्रतिवेदन दय्कागु धयादीगु खः। वय्कलं वाम गठबन्धनया साझा घोषणापत्रयात आधार दय्काः प्रतिवेदन तयार यानागु जानकारी बियादिल। बिस्कं प्रसंगय् वय्कलं पार्टी एकताया विषय अन्तिम चरणय् थ्यंगु व प्रतिनिधि सभाया न्हापांगु बैठक च्वने धुंकाः जक एकताया घोषणा यायेगु जानकारी बियादिल। सुशासन र विकासका सम्बन्धमा प्राथमिकताको सुझाव दिनको निम्ति एउटा कार्यदल बनाएको थियो। त्यो कार्यदलको संयोजक म भएको थिएँ। आज हामीले कार्यदलको तर्फबाट प्रतिवेदन बुझाएका छौँ। एकता हुन्छ र सरकार पनि संयुक्त सरकार बन्छ। पहिला चाहिँ सरकार एकताको टुङ्गो लाग्छ, सरकार बनिसक्छ, अनि त्यसपछि हामीले घोषणा, प्रतिनिधि सभाको अधिवेशन आह्वान भएर बैठक बसिसकेपछि मात्रै हामीले एकता घोषणा गर्छौँ। वाम गठबन्धनया नेतातय्सं छुं दिं दुने हे एमाले माओवादी केन्द्र दथुइ एकता जुइगु व सरकार व पूर्णता बीगु दाबी याःगु दु। रिपोर्टर्स क्लब नेपालं आइतबाः येँय् याःगु साक्षात्कारय् इमिसं याकनं सहमति जुइगु यानाः प्याकेजय् हे खँल्हाबल्हा जुयाच्वंगु धाःगु दु। साक्षात्कारय् नेकपा माओवादी केन्द्रया नेता चन्द्रप्रकाश खनाल बलदेवं निगू दलया नेता दथुइ प्याकेजय् सहमति यायेगु यानाः तीव्र रूपं सहलह जुयाच्वंगु धयादीगु खः। वय्कलं चुनावया न्ह्यःया नारायात आत्मसात यानाः पार्टी एकतायात क्वातुकाः सरकारय् वनेगु धयादिल। आःया पार्टी एकता व सरकार निगुलिं विषययात क्वचाय्काः न्ह्याः वनेगु तयारी जूगु जानकारी नं बियादिल। मुख्य गरेर कहाँनिर समस्या परेको हो, त्यसलाई फुकाएर पार्टी एकता गरौँ, किनभने पार्टी एकता वाम गठबन्धनको मुख्य चुनाव अगाडिको नारा नै के हो भने एउटा बलियो कम्युनिस्ट पार्टी र त्यसले स्थिर सरकार र विकासको नारा हो। त्यसकारण चाहिँ जनताले अहिले चाहेको पनि त्यो हो। त्यसको लागि यो अनिवार्य र अपरिहार्य छ। अथे हे एमालेया नेता आनन्द पोखरेलं माओवादी केन्द्र सरकारय् ब्वति कायेत छुं नं समस्या मजूगु नं न्ह्यथनादिल। पोखरेलं माओवादी व एमाले दथुइ एकता जुयाः हे राष्ट्रपति, सभा अध्यक्ष व मेमेगु महत्वपूर्ण भाला बीगु विश्वास बियादीगु खः। वय्कलं मार्गदर्शक सिद्धान्त दय्केगु धइगु बारे आः निगुलिं पार्टीया प्रमुख नेतात दथुइ सहलह जुयाच्वंगु नं जानकारी बियादिल। जब जनताको बहुदलीय जनवाद र 21औं शताब्दीको जनवादलाई कसरी संश्लेषण गर्ने, कसरी अगाडि बढाउने, यसलाई कुन रूपमा लिएर जाने, कन्टेन्टमा कुनै विवाद छैन, त्यहीभित्र भएका कन्टेन्टमा कुनै विवाद छैन। नामको बारेमा त्यो मार्गदर्शक सिद्धान्तमा कसरी प्रस्तुत हुने भन्ने मात्रै विवाद हो। यो विवाद केपी ओली र प्रचण्डको मात्रै विषय नभएर आम मुलुकवासी र वामपन्थी शक्तिहरूको विषय भएको हुनाले त्यसलाई केही दिन हार्डनिङ गर्न समय लाग्छ। साक्षात्कारय् कांग्रेसया नेता कल्याण गुरुङं सभापति शेरबहादुर देउवा सर्वसम्मत कथं संसदीय दलया नेता जुइ फइ मखुगु दाबी यानादिल। वय्कलं निर्वाचनया लिच्वः धुंकाः विस्तृत रूपं पराजयया कारण बारे पार्टी दुने सहलहले जुइ मफुगुलिं कुखिनादिल। पार्टी सभापति प्रधानमन्त्री भइसकेको व्यक्ति, चार चारचोटि प्रधानमन्त्री भइसकेको व्यक्ति आज पार्टी हारेर कम सिटमा आएको छ। यो बेला यदि पार्टी सभापति शेरबहादुर देउवा सर्वसम्मत रूपले संसदीय दलको नेता बन्ने स्थिति छ भने उहाँले उम्मेदवारी दिएको राम्रो, उहाँको प्रतिष्ठा पनि जोगिन्छ। सर्वसम्मत रूपले उहाँ उम्मेदवार हुन सक्ने स्थिति देखिँदैन। नेपाली कांग्रेसको संसदीय दलको नेतामा पार्टी सभापति शेरबहादुर देउवा सर्वसम्मत रूपले संसदीय दलको नेता हुने स्थिति अहिलेको परिस्थितिमा छैन। नेकपा माओवादी केन्द्रया अध्यक्ष पुष्पकमल दाहाल संसदीय दलया नेता ल्यःगु दु। संसदीय दलया आइतबाः सुथय् सिंहदरबारय् च्वंगु बैठकं दाहालयात सर्वसम्मतं दलया नेता ल्यःगु खः। बैठकय् समानुपातिकपाखें निर्वाचित सांसदतलिसे म्हसीका कालबिल ज्याझ्वः जूगु खःसा दसिपौ नं लःल्हाःगु अध्यक्ष दाहालं जानकारी बियादिल। अथे बैठकय् अध्यक्ष प्रचण्डं नेकपा एमाले लिसेया पार्टी एकता बारे एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली नाप जूगु सहलहया ब्रिफिङ यानादीगु खः। माओवादी केन्द्रया प्रवक्ता पम्फा भुसालं एमाले लिसेया सहलह सकारात्मक जूगु व एकताया लिसें सरकार गठन प्रक्रिया न्ह्यावनीगु दाहालं धयादीगु जानकारी बियादिल। बैठकय् दाहालं सहलह सिद्धान्त व नेतृत्वय् केन्द्रित जूगु धासें फयांफतले आइतबाः मखुसा सोमबाः तकया दुने एकता संयोजन समितिया बैठक सःताः विवाद क्वचाय्केगु व माओवादी नं सरकारय् सहभागी जुइ धयादीगु भुसालं जानकारी बियादिल। संसदया स्वंगूगु तःधंगु दल माओवादी 53म्ह सांसदत दु। माओवादीं प्रत्यक्ष 36म्ह व समानुपातिकय् 17म्ह त्याःगु दु। आज पहिलो बैठक संसदीय दलको हाम्रो बस्यो। सामान्य परिचयात्मक कार्यक्रम र दल नेताको निर्वाचन अनि अहिलेको देशको परिस्थितिबारे जानकारी भयो। अनि यो एकताको कुरा? एकताको कुरा गर्न म जाँदैछु अहिले। दलको नेतामा अध्यक्ष कमरेड प्रचण्डलाई चयन गरेको। संसदीय दलको नेतामा चाहिँ। अनि त्यसपछि थोरै राजनीतिक परिस्थितिको ब्रिफिङ गर्ने काम गर्थ्यो अध्यक्षले। अब जनमत भनेको एउटा वामपन्थीको कम्युनिस्टको सरकार बनाउनु हो, दोस्रो चाहिँ पार्टी एकता हो। मेरो सरकार बनाउने कुरा सुरु भएको छ, हामीले समर्थन गरिसकेका छौँ। संविधान संशोधनया मुद्दा न्ह्यामवंतले राष्ट्रिय जनता पार्टी नेपाल सरकारय् मवनीगु जूगु दु। राजपा नेपालया उपाध्यक्ष वृषेश चन्द्र लालं संविधान संशोधन मजूतले थःपिं सरकारय् ब्वति मकायेगु स्पष्ट यानादीगु खः। आइतबाः येँ ग्वसाः ग्वःगु साक्षात्कारय् वय्कलं थःयात जनतां संविधान संशोधनया निंतिं भोट ब्यूगु धासें न्हापांगु प्राथमिकता संशोधनय् जुइगु उल्लेख यानादिल। मधेसया जनताया आया जनमतयात मध्यनजरय् तयाः सरकारं संशोधनया मुद्दायात न्ह्यःने यंकेमाःगु वय्कःया धापू दु। नेता लालं वर्तमान प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं मधेसया जनादेशयात सम्मान यायेमाःगुलिइ बः बियादीगु दु। राजपा नेपालं संविधान संशोधन बारे संसदय् सः तयेगु तयारी याःगु वय्कलं धयादिल। हामीलाई जनताले यो संविधानमा संशोधन हुनैपर्छ, हाम्रा मुद्दाहरूको सम्बोधन गरिनैपर्छ भनेर हामीलाई चाहिँ मत प्रदान गरेको हो। त्यस कारणले जबसम्म यो संविधानमा संशोधन हुँदैन, मधेसका, आदिवासी जनजातिका, दलितका, मुस्लिमका मुद्दाहरूको सम्बोधन गर्ने काम हुँदैन, तबसम्म यो सरकारमा जाने सवाल उठ्दैन। हामी संशोधनका निमित्त नै लडिरहन्छौँ। प्रधानमन्त्री एवं नेकपा एमाले अध्यक्ष केपी ओली व नेकपा माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल दथुइ आइतबाः न्याघौत्या तक सहलह जूगु दु। व्यवसायी दुर्गा प्रसाईया निवास ख्वपया थिमि नापलायेगु झ्वलय् पार्टी एकता व सरकार सञ्चालनया विषयलय् सहलह जूगु सीदुगु दु। सहलह धुंकाः हाकनं नापलायेगु धयादिसें प्रधानमन्त्री ओली व नेकपा माओवादीया दाहाल बैठक स्थलपाखे पिहां झाःगु खः। निम्ह अध्यक्षं वार्ता सकारात्मक जुयावनाच्वंगु, सोमबाः नं याकः याकः नापलायेगु व फयांफक्व याकनं निष्कर्षय् थ्यंकेगु धकाः थः न्ह्यःने दुपिन्त जानकारी ब्यूगु दु। ओली व दाहाल ठोस निष्कर्षय् मथ्यंतले एकताया मेमेगु विषयलय् सहलह मजुइगु निश्चित थें जूगु दु। एकताया लागि ओली व दाहाल दथुइ जूगु समझदारी बुधबाः बहनी मानभवनया एकता संयोजन समितिया बैठकपाखें स्थगन जुयावयाच्वंगु खः। एकताया लागि एमाले व माओवादीं थःथःगु पुलांगु हे सिद्धान्तयात एकीकृत पार्टीया मार्गनिर्देशन सिद्धान्त दय्केगुली अडान काःगुलिं एकता बैठक तकं च्वने फयाच्वंगु मदु। थ्व स्वयां न्ह्यः ओली व दाहाल शनिबाः नं सहलह यायेगुली व्यस्त जुयादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। देय्‌या दुर्गम व तातापाःगु शिक्षाया अभावय् जुइगु समस्यायात स्वयाः पलिस्था याःगु स्नो मञ्जुश्री विद्यालयं प्यक्वःगु बुदिं हन। इलोहं प्रकाशनया पिथना नःलि साहित्यिक लय्‌पौया नातिबज्र विशेष ल्याः पितब्वज्या। व इरानया राजधानी तेहरानय् 260 म्ह यात्रु कुबिया यंकूगु विमान दुर्घटना। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। देय्‌या दुर्गम व तापाःगु शिक्षाया अभावय् जुइगु समस्यायात स्वयाः पलिस्था याःगु स्नो मञ्जुश्री विद्यालयं प्यक्वःगु बुदिं हंगु दु। येँया स्वयम्भुइ च्वंगु थुगु ब्वनेकुथि आर्थिक अभाव जुयाः ब्वने मखंपिं मस्तय्त ब्वंका वयाच्वंगु खः। समाजसेवी सोनाम ग्याल्जे घलें पलिस्था यानादीगु ब्वनेकुथि आः न्यागू तगिमय् तक 90 म्ह मल्याक ब्वनामितय्सं ब्वनाच्वंगु दु। उगु ब्वनेकुथिया बुदिंया लसताय् जूगु ज्याझ्वलय् कांग्रेसया नेता एवं पूर्व मन्त्री टेक बहादुर गुरुङं असहाय मस्तय्गु निंतिं न्ह्याकूगु शिक्षाया अभियान सकारात्मक जूगु धासें थुगु कथंया बांलाःगु ज्याय् थःम्हं फुचाःगु ग्वाहालि यायेत तयार दुगु न्ह्यथनादिल। अथे हे ब्वनेकुथिया निर्देशक सोनाम ग्याल्जे घलें थःम्हं मेमेगु संघ संस्थातय्के ग्वाहालि फ्वनाः ब्वनेकुथि न्ह्याका वयाच्वनागु धयादिल। वय्कलं वइगु दिनय् नं मस्तय्त शिक्षाया जः ह्वलाः मस्तय्गु भविष्य बांलाकेगु ज्याय् थःम्हं न्ह्याबलें पलाः न्ह्याकाच्वने धयादीगु दु। न्हू सरकार गठन जुइ धुंकाः राष्ट्रिय योजना आयोगया उपाध्यक्ष डाक्टर स्वर्णिम वाग्लें पदपाखें राजीनामा बीगु धयादीगु दु। थःगु कार्यकालया बारे जानकारी याकेत आइतबाः येँ पत्रकार सम्मेलन यानाः वय्कलं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीयात नापलानाः राजीनामा बीत्यंगु धयादीगु खः। वाग्लेयात खुला न्ह्यः शेरबहादुर देउवा नेतृत्वया सरकारं नियुक्त याःगु खः। पत्रकार सम्मेलनय् उपाध्यक्ष वाग्लें चिहाकःगु इलय् हे उल्लेख्य ज्या यानागु दावी यानादिल। वय्कलं केन्द्र सरकारं स्थानीय व प्रदेश सरकारयात हस्तान्तरण याःगु बजेटया ध्यबा निश्चित सूत्र, राजस्व असुली व खर्च दथुया सन्तुलनया आधारय् जुइ धयादीगु खः। वय्कलं स्थानीय तहयात हस्तान्तरण याःगु बजेटया सही सदुपयोग मजूगु सीदुगुलिं सरकार आःया दिनय् बजेट वितरण यायेबलय् सचेत जुइगु धारणा तयादिल। थःगु कार्यकालय् आयोगं सरकारयात थीथी आर्थिक सर्वेक्षण व प्रतिवेदनत लःल्हाःगु वाग्लें जानकारी नं बियादिल। आःतक भ्वखाय्, चलः, खुसिबाः, पोषण, गरिबी लगायतया विषयलय् प्रतिवेदन तयार यानाः सरकारयात लःल्हानागु वय्कलं न्ह्यथनादिल। डाक्टर वाग्लें आर्थिक सर्वेक्षणयात क्वचाय्कूगुलिं लसता प्वंकादिसें सर्वेक्षण सञ्चालनया अनुमति राजपत्रय् प्रकाशित जुइ धुंकूगुलिं आः आर्थिक गणना जुइगु निश्चित जूगु उल्लेख यानादिल। योजना आयोगका तर्फबाट माननीय डाक्टर अरविन्द कुमार मिश्र र एनईएईसीका तर्फबाट हितेन्द्र देव शाक्य। A Plan for Sustainable Distributed Generation। यो मोडल चाहिँ डिस्ट्रिब्युटेड। सबै ठाउँमा यो ठुला ठुला ग्रिड तपाईँ लान सक्नुहुन्न, महँगो पनि हुन्छ, टेक्निकल लसहरू हुन्छ। कोही कुनै गाउँपालिका विशेषबाट आउनु भएको छ भने एनेक्स पल्टाएर हेर्नुभयो भने तपाईँको गाउँमा चाहिँ घामबाट बत्ती बल्छ कि पानीबाट बत्ती बल्छ, त्यो पत्ता लगाउन सक्नुहुन्छ। इलोहं प्रकाशनया पिथनाः नःलि साहित्यिक लय्पौया नातिबज्र विशेष ल्याः पितब्वज्या जूगु दु। ज्याझ्वः नःलिया सम्पादक एवं प्रकाशक नरेशवीर शाक्यया सभानायःसुइ जूगु खः। उगु ज्याझ्वलय् नःलि नातिबज्र ल्याः निगुलिं साहित्यकार एवं भाषासेवी नातिबज्र बज्राचार्यपाखें हे विमोचन यानादीगु खः। इलोहं प्रकाशनया ग्वसालय् जूगु ज्याझ्वलय् मू पाहां बाखं च्वमि व उपन्यासकार मथुरा साय्मि ज्याझ्वःया दथुइ द्वसल्लां न्यय्काः हनापौ नं लःल्हानादीगु खः। अथे हे ज्याझ्वलय् नातिबज्रया स्केच च्वयाः अर्पिता शाक्यं वय्कःयात हे लःल्हानादीगु खः। 50 दँ न्ह्यःनिसें नेपाल भाषाया ख्यलय् थःगु जीवन पानाः मां भाय्‌या सेवा याना वयाच्वनादीम्ह नातिबज्र बज्राचार्यया योगदानयात कदर यासें नःलिपाखें हनागु धकाः ज्याझ्वःया कजि दर्शनवीर शाक्यं जानकारी बियादिल। उगु हे ज्याझ्वःया दथुइ बाखं च्वमि एवं नेपाल टेलिभिजनया समाचार सम्पादक माणिकरत्न उराय्‌या बाखं सफू दोहलप्पाया नेपाली भाषां भाय् हिलाः उपहार नांया सफूया उलेज्या मू पाहां भाजु मथुरा साय्मिं यानादीगु खः। उगु सफूया नेपाली भाषां रमा कर्णजितं अनुवाद यानादीगु खः। ज्याझ्वलय् आपालं भाषा ह्यःमिपिनिगु उपस्थिति दुगु खः। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। इरानया राजधानी तेहरानपाखें 66म्ह यात्रु कुबिया यंकूगु विमान दुर्घटनाय् लाःगु दु। तेहरानं दक्षिण पश्चिम लागाय् च्वंगु यासुजया निंतिं ब्वःगु विमान जाग्रोस पहाडी लागाय् दुर्घटना जूगु खः। मौसम खराबीया कारणं आसिमान एयरलाइन्सया एटिआर 72500या विमान दुर्घटनाय् लाःगु खः। विमान दुर्घटना जूगु लागाय् आपतकालीन टोली परिचालन याये धुंकूगु धकाः स्थानीय अधिकारीतय्सं उद्धृत यानाः अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमं न्ह्यथंगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। सरकारं यायेगु ज्याया बारे सुझाव बीत वाम एकता संयोजन समितिपाखें निस्वंगु कार्यदलं घोषणापत्रय् दुथ्याःगु विषयया प्राथमिकता सहितया प्रतिवेदन लःल्हात। वाम गठबन्धनया नेतातय्सं छुं दिं दुने हे एमाले माओवादी केन्द्र दथुइ एकता जुइगु व सरकारं नं पूर्णता बीगु दाबी। संविधान संशोधन मजूतले सरकारय् ब्वति मकायेगु राष्ट्रिय जनता पार्टीया स्पष्ट। देय्‌या दुर्गम व तातापाक शिक्षाया अभावय् जुइगु समस्यायात स्वयाः पलिस्था याःगु स्नो मञ्जुश्री विद्यालयया प्यक्वःगु बुँदी हन। इलोहं प्रकाशनया पिथनाः नःलि साहित्यिक लय्‌पौया नातिबज्र विशेष ल्याः पितब्वज्या। व इरानया राजधानी तेहरानपाखें 60म्ह यात्रु कुबिया यंकूगु विमान दुर्घटना। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।